ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। दुर्ग जिला के ग्राम समोदा म अफीम के अवैध खेती करे के मामला म पुलिस ह भाजपा नेता विनय ताम्रकार समेत तीन झन ल करे हे गिरफ्तार। भाजपा पार्टी ह विनय ताम्रकार ल करिस निलंबित। रायपुर म आज लखपति दीदी संवाद कार्यक्रम के होइस आयोजन। मुख्यमंत्री ह उत्कृष्ट काम करइया स्व सहायता समूह के महिला, कैडर्स अउ लखपति दीदी मन ल करिन सम्मानित। अउ जन औषधि दिवस उपर आज छत्तीसगढ़ समेत देश भर म आयोजित करे जात हे आने-आने कार्यक्रम। अब समाचार विस्तार ले। दुर्ग जिला के ग्राम समोदा म अफीम के अवैध खेती करे के मामला म पुलिस ह भाजपा नेता विनय ताम्रकार समेत तीन झन ल गिरफ्तार करे हे। उंखर मन ले पूछताछ करे जात हे। मौका म आबकारी, राजस्व, मजिस्ट्रेट, पुलिस अउ नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो, एनसीबी, रायपुर के टीम मौजूद रिहिस। अतिरिक्त पुलिस अधीक्षक सुखनंदन राठौर ह बतइन कि पुलिस ये मामला के जल्द ही खुलासा करही। अब तक तीन लोगन मन ल गिरफ्तार करे गे हे, जेमा विनायक ताम्रकार के अलावा बृजेश ताम्रकार अउ राजस्थान निवासी केयरटेकर विकास बिश्नोई शामिल हे। एखर पहिली काली दुर्ग पुलिस ह छापा मार के करीब 1.5 एकड़ जमीन म अफीम के पौधा बरामद कर नमूना जांच बर भेजे रिहीन। इही बीच, भाजपा के प्रदेश इकाई ह पार्टी के राइस मिल प्रसंस्करण प्रकल्प किसान मोर्चा के प्रदेश संयोजक विनय ताम्रकार ल तत्काल प्रभाव ले निलंबित कर दे हे। पार्टी ह किहीन हे कि श्री ताम्रकार के ये कृत्य अनुशासनहीन अउ पार्टी के छवि धूमिल करने वाला हे। उंखर ऊपर मक्का के फसल के बीच अफीम के पौधा लगाए के आरोप हे। उहें, भाजपा नेता के निलंबन ऊपर उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन कि कानून ले ऊपर कोई नइ हे, गैर कानूनी काम करइया मन ऊपर कार्रवाई होही। ओती, पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल अफीम के खेती के जायजा ले बर आज ग्राम समोदा पहुंचिन। श्री बघेल के खेत पहुंचे के खबर मिलते ही बड़ संख्या म ग्रामीण मन इकट्ठा होगे। ए दौरान पुलिस अउ ग्रामीण मन के बीच झूमा झटकी घलो होइस। पुलिस के कहना हे कि ओमन ग्रामीण मन ल सुरक्षा के दृष्टि ले खेत म जाय बर रोकत रिहीन। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के पाछू संझा म आज रायपुर म छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण आजीविका मिशन बिहान डहार ले लखपति दीदी संवाद कार्यक्रम के आयोजन करे गीस। कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय शामिल होइन। कार्यक्रम म प्रदेश भर ले उत्कृष्ट कार्य करइया स्व सहायता समूह के महिला, कैडर्स अउ लखपति दीदी मन ल सम्मानित करे गीस। उहें, मुख्यमंत्री ह ए बेरा म लखपति दीदी ग्राम पोर्टल के शुभारंभ घलो करिन। संगे संग लखपति दीदी ऊपर आधारित कॉफी टेबल बुक अउ 36 कला आधारित ब्रांड बुक के विमोचन घलो करे गीस। कार्यक्रम म उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो उपस्थित रिहीन। आज जन औषधि दिवस हरय। ये मौका म छत्तीसगढ़ समेत देश भर म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जात हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए अवसर म प्रधानमंत्री भारतीय जन औषधि परियोजना ले लाभान्वित लोगन मन ल बधाई देहे। श्री मोदी ह किहीन कि परियोजना ले अनगिनत परिवार मन के इलाज के खर्चा म बचत होय हे। ओमन किहीन कि सरकार किफायती कीमत म गुणवत्तापरक दवा उपलब्ध कराय बर प्रतिबद्ध हे। एती राजधानी रायपुर के कोटा म आज राज्य स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे गीस। ए कार्यक्रम म राज्य भर के जन औषधि केंद्र प्रभारी मन शामिल होइन। कार्यक्रम ल संबोधित करत हुए रायपुर के मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर मिथिलेश चौधरी ह जेनेरिक दवा मन के संबंध म आम जनता के बीच फैले भ्रांति मन ल दूर करे के प्रयास करिन। ओमन किहीन कि सस्ता दवा के मतलब कम गुणवत्ता होय के धारणा उचित नइ हे। डॉक्टर चौधरी ह लोगन मन ले सस्ता जेनेरिक दवाई मन के लाभ उठाए के अपील करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि प्रदेश म सड़क निर्माण कार्य म कोनो भी प्रकार के लापरवाही या अनियमितता बर्दाश्त नइ करे जाय। श्री साय ह काली मंत्रालय म लोक निर्माण विभाग के काम अउ गतिविधि मन के समीक्षा करिन। ए दौरान ओमन किहीन कि कहूं भी निर्माण काम म कमी पाए जाय ऊपर संबंधित अधिकारी मन के खिलाफ कार्रवाई कर दोषी ठेकेदार मन ल ब्लैकलिस्ट करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। काली अंतर्राष्ट्रीय महिला दिवस हरय। ए अवसर म छत्तीसगढ़ समेत देश भर म अलग-अलग कार्यक्रम आयोजित करे जाही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली नई दिल्ली म एक ठन कार्यक्रम ल संबोधित करही। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी अउ राज्य मंत्री सावित्री ठाकुर घलो ए अवसर म उपस्थित रइही। कार्यक्रम म सशस्त्र बल, पुलिस अउ दूसर क्षेत्र समेत 150 मंत्रालय, विभाग अउ संगठन ले लगभग 1000 महिला मन भाग लिही। कार्यक्रम म दू पैनल चर्चा घलो होही। पहली चर्चा श्रम संहिता, महिला सशक्तिकरण ऊपर अउ दूसर चर्चा स्व सहायता समूह के महिला उद्यमी मन ऊपर केंद्रित होही। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी, 2025 के परीक्षा परिणाम घोषित हो गे हे। ये परीक्षा म छत्तीसगढ़ के सात झन अभ्यर्थी मन के घलो चयन होए हे। एमा रायपुर जिला के वैभवी अग्रवाल अउ रौनक अग्रवाल शामिल हे। उहें, दुरूग जिला ले अनुभव अग्रवाल, मनेन्द्रगढ़ ले दर्शना सिंह, धमतरी ले डायमंड सिंह ध्रुव, बीजापुर ले अंकित संकनी अउ महासमुंद जिला ले संजय डहरिया ह सफलता हासिल करे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह चयनित सबो अभ्यर्थी मन ले वीडियो कॉल के माध्यम ले उंखर ले गोठबात कर उनला बधाई अउ शुभकामना दीन। ओमन किहीन कि प्रदेश के प्रतिभाशाली युवा मन अपन मेहनत, लगन अउ दृढ़ संकल्प के संग ये उपलब्धि हासिल कर छत्तीसगढ़ के गौरव बढ़ाए हे। उहें, यूपीएससी परीक्षा म 35वीं रैंक हासिल करइया रायपुर के वैभवी अग्रवाल ह आज मुख्यमंत्री ले उंखर रायपुर स्थित निवास कार्यालय म मुलाकात करीन। वन मंत्री केदार कश्यप ह काली बस्तर जिला के भानपुरी स्थित सिविल अस्पताल म हेल्थ एटीएम स्वास्थ्य सुविधा के लोकार्पण करीन। ए बेरा म श्री कश्यप ह ग्राम राजपुर अउ खड़का म 36 लाख रुपया ले जादा के निर्माण कार्य मन के भूमि पूजन घलो करीन। कार्यक्रम ल संबोधित करत हुए वन मंत्री ह किहीन कि हेल्थ एटीएम बस्तर के दूरस्थ अंचल मन बर कोनो संजीवनी ले कम नोहय। ये सुविधा के शुरू होए ले अब ग्रामीण मन ल जांच बर बड़े शहर के चक्कर नइ काटे ल पड़य। ये अत्याधुनिक मशीन के जरिया अब ब्लड प्रेशर, शुगर, ईसीजी अउ ऑक्सीजन लेवल समेत 100 ले जादा प्रकार के स्वास्थ्य जांच करे जा सकही। छत्तीसगढ़ म खेलो इंडिया ट्राइबल गेम्स के आयोजन आगामी 25 मार्च ले 6 अप्रैल तक करे जाही। ये प्रतियोगिता रायपुर, सरगुजा अउ बस्तर म आयोजित करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली मंत्रालय म खेल अउ युवा कल्याण विभाग के समीक्षा बैठका लेके ये आयोजन के तैयारी के जानकारी लीन। ओमन किहीन कि खेलो इंडिया ट्राइबल गेम्स न केवल वनांचल के खिलाड़ी मन के प्रतिभा ल पहिचान दे के मंच बनही, बल्कि ओमन ल राष्ट्रीय स्तर तक पहुंचाए के सशक्त माध्यम घलो सिद्ध होही। बता दन कि केंद्र सरकार डहार ले प्रथम खेलो इंडिया ट्राइबल गेम्स के मेजबानी छत्तीसगढ़ ल मिले हे। ये प्रतियोगिता म सात प्रतिस्पर्धात्मक अउ दू प्रदर्शनात्मक खेल आयोजित करे जाही। रायपुर म तीरंदाजी, फुटबॉल, हॉकी, वेटलिफ्टिंग, स्विमिंग अउ कबड्डी के प्रतियोगिता होही। उहें, सरगुजा म कुश्ती अउ मलखंभ अउ बस्तर म एथलेटिक्स के प्रतियोगिता आयोजित होही। ये प्रतियोगिता म देश के लगभग 30 राज्य ले करीब 2500 खिलाड़ी अउ अधिकारी मन भाग लिही। छत्तीसगढ़ राज्य विद्युत वितरण कंपनी ह समाधान योजना लागू करे हे। ये योजना के माध्यम ले लंबा समय ले बकाया बिजली बिल वाला उपभोक्ता मन ल सरचार्ज म विशेष छूट प्रदान कर बकाया राशि के निराकरण के अवसर दे जात हे। योजना के लाभ उन उपभोक्ता मन ल मिलही, जेखर बिजली बिल 31 मार्च 2023 तक बकाया हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। दुर्ग जिला के ग्राम समोदा म अफीम के अवैध खेती करे के मामला म पुलिस ह भाजपा नेता विनय ताम्रकार समेत तीन झन ल करे हे गिरफ्तार। भाजपा पार्टी ह विनय ताम्रकार ल करिस निलंबित। रायपुर म आज लखपति दीदी संवाद कार्यक्रम के होइस आयोजन। मुख्यमंत्री ह उत्कृष्ट काम करइया स्व सहायता समूह के महिला कैडर्स अउ लखपति दीदी मन ल करिन सम्मानित। अउ जन औषधि दिवस ऊपर आज छत्तीसगढ़ समेत देश भर म आयोजित करे जात हे आने-आने कार्यक्रम। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।